लहरावत रहता रन लहरावला से काम ना चली ऐसे दहेज लेके लड़की आई। हमार लड़का बीए कर बा लेकिन का करी जमाना ऐसा खराब बा कि नौकरी नहीं लागत घरे बेचारू बेकार बैठल बा। हाय रे जमाना। है पदनु अभी ले इतने कोइले बाड़ो अभी बहुत ऐसा काम बा। हमरा मालूम बा साया फीचे के बा ब्लाउज फीचे के बा तार कपड़ा धोए के बा बर्तन धोए के बा हमरा सब मालूम बा का करे के बा। ए पदनु तो कथी करता रे बरले सब काम मालूम बाटे सब तू बस खाए के हुरे के जानता रह। चलो जल्दी कर तो जल्दी करो और पानी गिरा दला पानी लेके आओ। हाय रे जमाना है बीए क के मेहरारू के गुलामी करे पड़ता ओकर कपड़ा धोए के पड़ता पोछा मारे के पड़ता हर करी ऐसा काम करे ये नौकरिया हमार मिल गई रही तो हई दशहरा में देखे पड़त हमरा। ओह मेरी आई है देख के तो बीए तो पढ़ल देख के हमारे बाबूजी बियाह कइले उनकरा का मालूम रे के तोरा नौकरी ना मिली। अरे जब नौकरी ना मिली ये ना तो का करब गुलामी न करे के पड़ी अभी बहुत कुछ करे के पड़ी बाकी बा। चल हाय रे भौजी भैया से तो घर लिपवती अब हम जात नहीं बाबूजी से कहे। है चिपकत कथी बाड़ आवे उनकरा मौगी के उनको इहे दशा होई बीए के नौकरी पैबलो ना ऊपर से बियाह करे के छटपटा जेबलो। ए भाऊजी घर में तो लीला हो गई। का हो गए रे भौजी भैया से घर लिपवतरी। अरे ये जमाना आ गए रे हमार बाबू तो बीए का के घर बैठल बड़ा। हाय रे जमाना अब ना जाने का करे के पड़ी। चल मेरे घर चल के हम देखी हमरो बियाह करब ये दशा होई। है सुनी ना ठीक रेंगनी पर धर देले बनी जाई रहुआ आउ करके ठीक फाक दी घर त लिपा गइल। का रे पतैया ते हमर लड़का से का करवा उतरे रे। ढेर बकी मत ढेर बोली मत रहुआ तो अपना लड़के के बीए करा दनी हमरा बाबूजी के छुट्टियां पढ़ा करो बियाह करवा दनी आई बरा इना नौकरी करता ना फैक्ट्री करता रे पता नहीं रहुआ कि हमरा लड़के से कदन घर लिपावती है घर तो घर हम सब कुछ करा है ये फ्री में दहेज लेके न की आई और रहुआ सुनी बुढ़ाऊ जब मिल जाता रहुआ खाए के तो मिल जाता है जल तू जाके लहरा देता रह नाती के बेटा भैया से घर लिपवाओ तो बाबूजी से कहे नहीं। अरे तो काहे दोनों जना का मारता तू हमरा से गुलामी करावते पाड़ू ओ दुनिया के नाती के बेटा अभी गुलामी के बात करता रह जे तार बाप हमारा बाप के टिकिया पढ़ौले बाले समझ ले गुलामी के बात होई तारा बाबूजी सब का करवा तारा मालूम नहीं है हई नाती के बेटा बाड़न इटा के लहरावत रहता रन लहरावला से काम ना चली ऐसे दहेज लेके लड़की आई हम यही नतिया पर आज ले नौकरी ना भइल हमार तो ऐसे ही जवानी रह गई बहुत परेशान